अरे बेटा भैंस मारा ओजा की करे थी रे? केने गेलो बाजिया, केने गेलो बड़का भाई, बुला के लाओ ना रे। आगे की होलो, काहे ला हल्ला करे था? अरे भौजाइया के फिन भूता पकड़ लेलको रे। अहो बाजी हो, ए बाजी, भौजी पर भूता भारे था हो। अरे तो भूत भर आए तो हम का करिए रे? बड़का भैया के न बोला ही, ई सब के रोज यही नौटंकी है। खानवा बनावे के डर से रोज ओकरा भूत धर ले है, ऐसे तो कुछ होबे न करता। अरे बेटा ई निर्बंसा के छोड़े ना, जाके बड़का भैया के बुला के लाओ ना रे। अगे मैया गे मैया, मैं की हो गेली पुतोया गे बप्पा। अच्छा तो नहीं हट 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 हट, तो आज ही हमरा चिन्हा हा, हम तोहर ससुर हियो बिनेसर। अरे कौन ससुर ससुया रे, ककरो नहीं चिन्हिया हो। देखी तो कितना मन जबर जानी हाथी। आज तू काहे ऐसे कैले आऊ जी, देखी ले बड़का बउआ। ए तोन सब हट हट हट, घेर के तोहनी सब आ भूता भर अइले हियरा। ए बाजी हटो तोहनी से साइड होबो, हमरा चिन्हो हां, हम तोर हस्बैंड ना मितबा। अरे तो के ही रे, तो यहाँ का ही की हमार मारबो तो मुँह घुर जताओ। अगे माई गे माई, भात रोके ना चिने गे माई, कैसन जानी है बप्पा। आगे मैया तो चुप रहिन के, तोहनी सब तो आप पगला दमही। जब ये एरा पर भूत भरले तो हमरा कैसे चिंता है? वो आदमी है जे हमरा चिंता है। अरे बेटा हमरा कुछ ना समझ में आवत हो बप्पा। अरे बेटा रे ऐसे ना होता, रुक हम कर रही अपन समधिया के फोन। हाँ हेलो, प्रणाम समधी जी। हाँ प्रणाम प्रणाम समधी जी। और सब की हाल चाल है समधी जी? गेहूं कटलै? अरे की बताइयो, बड़ी गंभीर मामला है को। की होले समधी जी, कुछ विशेष बात का है? रोज तोहर बेटिया पर भूत भरा हो, पूरा हमने घर परिवार सब परेशान हियो। भूत भरा है? यहाँ तो ऐसा कोई बात ना है। हमने झूठ बोले थी जी, तोहनी के तो कभी यकीने न हो बा को। रुका तोहनी सब के हम सामने लेकर के आबहियो। अच्छा ठीक है समधी जी, लेके आओ, भगत बोला के रखिए। अरे बेटा रे लाओ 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 टेम्पो बोलाओ, लेकर के चल एकरा नैहर में लेके चल। आगे बेटी दीदी ससुराल से फोन अइलै, कहे छथिन कि बड़की पर भूत भरा है, हम अभी भगत बोलैले। कुछ रहता तब ने बाबूजी, ये सब झूठो हमर बहनिया के लांछन लगावोखिन। झूठो बढ़ावो हो लफड़ा, राखे के मन नहीं हो करो हो नखरा। ए जीजा झूठो बढ़ावो हो लफड़ा, राखे के मन नहीं हो करो हो नखरा। हमर सभे सच बतिया सभे झूठ कह दो हो। सच की है ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। ए साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। ए चनेसर भाई बुतारुआ तो ठीक है जी, कैसे कहा तिनकी वो उधार ले है। गोड़वा झारी तो मैया दाहिना गए, दाहिना हाथवा झार। ए पाहुना कैसे तो आनी बोला हा कि भूत है ले है बाबू, ठीक है तो है मैया। की कहा समधी जी, हमारे गांव के पुराना भगत हथिन, कहाँ कुछ बतावे थी? अच्छा हमने सब झूठे बोला लिए। अरे बेटा रे जरा बताही तो रे। हाँ भगत जी सही बोलियो, हमर पूरा घर के तबाह कैले को, नहीं खाना बनाबो को, नहीं कपड़ा खींचो को, नहीं बर्तन धोबो को, और सबसे लड़ो को, केकरो नहीं छोड़ो हो, ससुर भैंसुर देवर भतार केरो से नहीं बनो को एरा। आय बउआ यहाँ पर तो कुछ नहीं बतावे थे, तो हमनी कैसे यकीन करियो? जी मना शांत करके रखो जी, तोहनी सब बहुत कमे करावो हो, कुछ तुहू कर देवल करहो सासू माँ। दूध मार चुप रहे ना, ना बोलियो तो मुँह खोलवावा। हाँ कहिए कद गिलास पानी दिल को देव भतार के। अजी चुप रहा, मरा से नहीं लड़ा। तो के तोरा से गिलो बोले, तो इन्हें पहले ही नहीं बोले। अरे बउआ लड़ाई झगड़ा नहीं करे जा रे। खाली तुम्हारो हो कबो नहीं दुलारो हो, ठीक है तो बोलो ही अखिया की फाड़ो हो। एको दिन एको चाट मरलियो जी झूठ बोलबो। अहे करो हो अपने बहिन के तरफदारी, लागो हो तोरो नहीं हो समझदारी। बेमतलब के हमरा ऊपर टूट पड़ो हो, हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। अरे बउआ तो हानि के लड़ाई झगड़ा करे से कोई फायदा ना हो, शांति से जाए जा घरे और बढ़िया से रहे जाए जा। हाँ भगत जी तू सही कहे था, ले जा पहुना बढ़िया से रखिया। रख तो कैसे आदमी जी, ये तो एक नंबर नकलिया हो, हुमा एकरा भूत धर लो यहाँ कुछ होबे न करो तो कैसे आदमी विश्वास करो, तू ही बतावा। ऐसा बात नहीं समझी जी, हमन कोई खराब घर के नहीं है, हमने तिलक उलक दिलिया है, ऐसे ना कर दिलियो। और बोला हूँ समझी साहेब, ले दे करके तो पूरा बैठा देला हमरा, हमरा ही जाओ से न नीमन से खाना बनावा हो, न बर्तन मैसा हो, न कपड़ा लत्ता साफ करा हो, न लोग के खाना दे हो, तो कैसे रखो आदमी समझी साहब, तू ही बतावा। छोट छोट बात पे नहीं कर खींच खींच हो, शांति बना के रखा जी जहाँ प्लीज हो। आज की बुझिए अहे हमारा तरफ से न है साली गलती, होबो हो जे भी तोरा दीदी के चलती। सही चाहे झूठे नौटंकी ई त खुद करो हो, हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो हो। हे साली तोहर बहिनिया पर दूगो भूत भरो। बार हमार बात मान के तू ले जा, के तू ले जा, अबरे जहाँ कुछ हो तो ना ता हो है आकर के भूता भगा दबो। अरे बेटा की कर मेरे भगत जी कहे था दिन तो ले चल अबरी भर देखल जीते। ठीक है हो, अब जब तोर माना हो तो हम रोकबाओ, ले चल। जोगे दीदी निक सुख से रही है। ए भौजी, ए चाची, ए घर से बाहर निकला जाए, ए चाचा, ए बाले जुगल सबके बुलाई ना, मुखिया जी आइलखिन तो। सब काहे लेट कर रहे हो, गोसाल है हमरा पर की। अरे मुखिया जी तोरा कहलियो रोडवा बना दहो, रोडवा नहीं बनेलो, नल जल बिचबैलो, पानियो नहीं आबो, सब गरमा लगो। आइए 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 सब आइए, जनता जनार्दन के हमरा मुखिया तरफ से सबके प्रणाम है। आशीर्वादिया नहीं दे हो चाचा, गोसाल हो की हमरा से। चाची कोई नहीं कुछ बोलो। बोलता ही की जी, तू एको को काम करो हको, जीतला के बाद खाली अपने घर भरो हको। ऐसे काहे बोलते हैं भौजी, हमरा से कोई गलती होले? हमर तो पूरा बिहार भर में नाम चलो है भौजी, एक के पीछे एगो मुखिया ये जे अपना पूरा जनता के खुश रखो। ये तो सब ऐसे नाराज रहो तो काम चलतो। नाराज नहीं रही है जी, रोड कहली बनवावे लगी तो बनवाइबे नहीं कैला, और नल जल बिछवेला तो में पानी नहीं आ रहा है, कैसे कैसे चापाकल से पानी ढोवत हलिए, तोरा कुछ बुझा को? अपन मकानवा में तो 5 तलवा पर स्विमिंग पूल बनैले हो। हे भौजी इतना गरमाइबो तो काम चलते भौजी, तोरा जे बतिया है बताओ ने सब हो जीते। रे भौजी की समस्या लिख। आओ खाली भौजी एक समस्या लिखमी हो, हम सबके वृद्धा पेंशन आ रही कि नहीं? हाँ जी ठीक है तो कहो, जीते से पहले कहो हले चाची महीना से पहले वृद्धा पेंसिलवा आ जीते, 2 साल लगल अभी तक एको महीना के पेंसिलवा नहीं अल। सबके समस्या दूर हो जीते, हम ये लगी नहीं लिया चाची, तो सब समस्या सुनबे तब ने सावधान करबे। गली गली सगरो विकास होता है, हर साल से ये साल खास होता है। अरे चाची के भौजी के सबके समस्या लिख। गली गली सगरो विकास होता है, हर साल से ये साल खास होता है। फंड के रुपया के फायदा अपने उठाबो हो, एक अभी रुको, वीडियो साहब के फॉर्मा लगा बोलिए। हेलो दखी, कौन गाना लगैले? हेलो। हाँ हेलो, प्रणाम वीडियो साहब। हाँ हाँ हाँ, प्रणाम प्रणाम मुखिया जी। आए वीडियो साहब, ये हमारा पंचायत में बिंदेखलपुर गांव पड़ता है, इसमें बताइए नल जल बिछवाए हैं, इसमें पानी नहीं आता है, कैसे काम कर रहे हैं जी? यही में बोलेंगे मुखिया जी तो लग जाएगा आपको दुख। 10 लाख के काम था, उसमें 7 लाख रुपया तो आप ही रख लिए, अब 3 लाख में कैसे काम हो? हल्ला सुन लो जी सब मुखिया करतूत। हट, झूठ ना बोल रहे चाचा, रखो है सब बदनाम करो हमरा। वोट मांगे घड़ी तोरा देखो समोसिया, 5 साल जनता से कराओ हो तपस्या। आपकी पलायन के लिए अरे सबके समस्या सुनल जी तो भाऊजी, पिछड़ा लगाऊआ चुनल जी तो भाऊजी, तोहनी के गांव पिछड़ल में आबो। जीतल हो त की कैल हो, काहे नहीं बताबो हो, एको दिन नल जलवा में पानी नहीं आबो हो, एको दिन नल जलवा में पानी नहीं आबो हो, एको दिन नल जलवा में। सबके समस्या जल्दी जल्दी सुनो। ए सब बाबू जी बताबो। ए चाची चाचा, ए बाबू आबो आबो, तुम काहे लाबो आबो बताओ, सब सबके काम करना है, खाली ध्यान में रखो। बिकी रोशन के बा नइले हम चमाचा, दिन भर घूमो हको झारी के गमाछा। चमचे से परेशानी है भौजी, की कहियो गदा हो शिकायत भौजी होते सुना भाई, सब पे सच्चा पकल तोरा देबो धसबाई। अरे भौजी कनी ध्यान दई। कुर्ता पजामा पहन के खाली झमकाबो हो, एको दिन नल जलवा में पानी नहीं आबो हो, एको दिन नल जलवा में पानी नहीं आबो हो, एको दिन नल जलवा में। अबरी सब समस्या के हल कर देबे, खाली अबरी बार हमरा जिता दा। अबरी तोरा जितैबो? हड़ीवा से मारबो, हड़ीवा से आओ ना अबरी वोटवा मांगे। ए भौजी, अबरी चुनाव के पहले समस्या क्लियर कर देबे, आओ कुछ सुन लो चाचा, चुनाव के पहले सब हो जीते। चल हो लावा भुजो हो जीजा, लावा भुजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भुजो हो, अपना बहिनी के खपड़ी में लावा भुजो हो। हाथ चुप रहन जी, तोनी सब अन्नस बरेले हा। काहे गुस्सा रहलो मेहमान? चुपचाप लावा भुजो, साली ही तो मजाक नहीं करबै सर। हट बहन चोरी मजाक करे के बेरा, धुआं से तो अकबक लग रहले हमरा। आजी मेहमान 2 मिनट में तोरा धुआं लगे लगलो, चुपचाप जल्दी से करो। अजी काहे ला गुस्साइल हो मेहमान, जल्दी जल्दी करो ने, बरियतिया जाए ला समय हो गेल है। अजी करिए न रहलिए जी, पहले हमरा की देवा नहीं देवा पहले बता दा, खाली लवे भुंजवावे लगे उताबी लेकिन कुल। आजी जीजा पहले कामा करो ने जी, पहले ही मजदूरी खोजे लगलो। लावा भूजो हो जीजा जी ने करो तेरिया, लावा भूजो हो जीजा जी ने करो तेरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया, जीजा होले बरिया तो साजे के बेरिया। सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सास ससुर साली के कहबो नहीं हम सुनाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुजाबो, सिकरी सोना के देबो तब लावा भुजाबो। ए मेहमान, ए मेहमान जल्दी करहोन जी, जे लेबो सब देबै, लेकिन अभी तनी देर हरलो हा, जल्दी से करो सुनहन काहे लैसे खैले हा। हाँ भुजो जल्दी। भैया हमर सेठ है रुपैया आज गिना नया चोली देबो हे। जल्दी करो न बउआ, बरियाता जाए बेर हो गले हो। अजी जीजा शर्म नहीं आ रहा हो? देखो तो पंडित जी भी अकबका रहा लखुन। आजी पंडित जी अकबका रखुन तोहरा लगी, साथे चल जाओ शांत हो जीती। ए ढेर बोल बाल बाल। 100-200 रुपया खातिर हाला जीजा कोइले है। 100-200 रुपया खातिर हाला जीजा कोइले है। लागे भीख मंगवा है गे हाथ पोसो रोइले है। लागे भीख मंगवा है गे हाथ पोसो रोइले है। हमरा के साली हल्का में लेल हो पतिया बुझा हई हे। हमरा के साली हल्का में लेल हो पतिया बुझा हई हे। 100-200 के गुटका डारे बड़े हमर खा हकई हे। 100-200 के गुटका रंजितवे रोज खा हकई हे। हाँ तब कहला हल्ला कैले हा, जल्दी करा। गलती रंगा गोरियो फर गे जा झर गे। प्रणाम मंदरूचा। तोर बाप हो तो अनर रे बहन छिन रहा अनरा कोई तो अनरा के अनरा नहीं कह अनरूचा। अरे बहन कोटा तोरा से कम देखो ये हम की रे आए बिना देखले बाल्टी में पानी लावल जा रही रे बहन कोटा अनरा कोई। तोर खानदान तो अनरा, तोर माई मौसी सब अनरा होता। अरे तेरी के लगो नलवा चालू हो ले की आ है आज तो मजा आ जीते, कलो नहीं चलावे पड़ते। पहले पानी पीबो, एकदम प्यास लगल हो। पनिया ऊंचा काहे लगो है। लंगली ए लंगली। हाँ जी की कहो? अरे एगो आओ बल्टिया लेके आओ, नलवा चालू होल हो, ई बल्टिया भरे वाला हो। हाँ जी हाँ जी आओ ही आओ ही। आए बाप ये अंधरा की कैले है? अजी की कैल हो जी, की कैल हो जी? अरे की होलो बहन भूख रहना बल्टिया लगाबेल कहली तो की कर देलिए? नलवा से पनिया भरना कोई गुनाह है की? अरे अंधरा ई नल है, बुतरुआ मुतो करो हले वहे पीना तू। बुतरुआ मुतो हले? अरे बहन तो एक बाल्टा भर गले, बुतरुआ एक बाल्टा भर देते मुत के, हमरा सिखाबो इन तो। अरे निर्बंसा हम अपना अखिया से देखलिए, झूठ बोलो हिये। अरे बहन के तो बुतरुआ उ रबना के खानदान के हलो की एक बाल्टा मुत दलकै अब कने गेलो रे पकड़ गेला तो बहन कोटरा के। की अनुरुचा मजाक लेन हो तोरा त हम रोज जादे जना हलो। अरे बहन कोटरा पकड़ा इमी ने तो उठा के बाजार देबे रे माई के। बोली तो मुँह पिया दिल हमरा कि न बहन कोटा कैसे जलम ले छटपटा के। सारा गलती तोर हो रे अनहरा, तोरा बोलो यो घरे में चुपे चाप बैठे, लेकिन तू मानो ही हमर बात। अगे लंगड़ी घर में की बैठ पाई गए? भगवान हमरा दूगो गोड़ दलखिन त चलबै ना है आए हम के रस कम ही कम नहीं ने, आज घरा चढ़े ना देबो। आओ तू आज। पानी समझ के पी गेल हूँ मुत जी, गंगा नहाओ हो गेल हूँ अछूत जी। हाँ गंगा नहीं है नहीं, पेटा में मुता नहीं रहो। अरे पानी समझ के पी गेल हूँ मुत जी, गंगा नहाओ हो गेल हूँ अछूत जी। बिना न होइले हम तोहरा घरवा में नहीं घुसे देबो। अगे लंगड़ी तोर बप्पा घर आओगे घुसे नहीं देमी कने ही कने ही कने। अरे बहन तोरा। अरे बहन कोटा हमरा काल मार देनी पे मारबो हमरा तो गिर जिमी। अजी हमरा की पता बाबूजी कि तू आज वो बीच में उलंगड़ी कने गेलो रा पकड़ के लाबो ने। हट हट हटन बाबूजी, आज ही अंधरा के बिना नहेले घुसे ना देबे आज। अगे लंगड़ी सुन पड़ी आई ज्यादा नहीं बने गे लंगड़ी नहीं ता तोरा लाते मुके देबो। पड़ी आई ज्यादा नहीं बने गे लंगड़ी नहीं ता तोरा लाते मुके देबो। अगे माँ कने से हमर करम फुट जाई अंधरा घरे आइलिए। अगे लंगड़ी तो कते बेसी गे। अजनी पल पोतल है घर है पवित्र, जाए ना देबो हम तोहरा भीतर। कर रहलियो आज नहाला। आगे आगे से हट जोगे रहे तो बच के, मरबो ऐसन थप्पड़ गिर जाइनी नच के। रतियों के तोहरा सुनला हम साथे न सोते देबो। आगे लंगड़ी तो धमकी करा देंगे हैं, तोरा ऐसन माँ हमरा नहीं मिलता। ए बाबूजी हमरा दोसर बियाह कर दबो ने। अरे बेटा हम मैया नहीं आओ, बाबूजी वो ने हथुन। हाँ रे तोरा चार बियाह होता, अंदरा एक हो गलो ए बहुत हो। ए बाबूजी आप हमको हल्का में ले रहे हैं, शाहरुख खान से कम है की। बड़ी आइन ज्यादा नहीं बन गे लंगड़ी, नहीं ता तोरा लाते मुके देबो। बड़ी आइन ज्यादा नहीं बन गे लंगड़ी, नहीं ता तोरा लाते मुके देबो। देखो ये घर में घुसे तो अंदर रोक लमी। अरे अनहरा आओ अगर हिम्मत हो तो देखिए लो यो तोरा। आज कैसे तोरा संगे कटते मोर दिन हो, लागो तोर बुद्धि कोई लेल को छीन हो। हम तोरा रोको आओ, भाग जो यहाँ से। आगे लंगड़ी तू ढेर नहीं करेगे नखरा, तोरा से जादे गे हक हमारा। नहीं तो चिंटूरा जो अमित आशिक गहरे छुछे देबो। अगर एको गाड़ी करिए नहीं गे लंगड़ी। ए मैया मैया गे लाओ तो लाठिया, अगर लंगड़ी के मार के वो गोला तोड़ दिए, दोनों गोला तोड़ के बैठा बोल लंगड़ी। बड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी, नहीं ता तोरा लाते मुके देबो। बड़ी आइन ज्यादा नहीं बने गे लंगड़ी, नहीं ता तोरा लाते मुके देबो। अरे अनहरा आके नहा ले, तोरे लगे कोई हो। आगे लंगड़ी पानिया भर के लई ताऊ ने। आओ बाले यो गरम हो बाले। हाँ डॉक्टर साहेब आवन घरे मी आबो, आवन अंदर आवन। ओजा तू अरिया पर की खड़ा, आबो अंदर। आओ काने हो मरीज बा बलाबै ने। दूर डॉक्टर साहेब तू खिसबा के हाल कैला, नजर में छोरा और गांव भर ढिंढोरा। ऐकी जी है नहीं मरीज बा। मरीज बा हमरा कोची होले जी? कोई कौची होले, दुनिया के सबसे बड़ा रोग तो तोरे होगे। आगे मैया हमरा की होले, ऐसे काहे बोलो जी? अहो बाले इनका की होले हो? दूर डॉक्टर साहेब हम समझ गए तू झोलवा टांग के खाली ठकले चलो ही की इधर उधर। रांची रिटायर है, दिन भर बक्कर बक्कर बोलते रहो है, एकरा मुँह बंद करे वाला दवाई दे देतनी। अहो तू कौची बोलो, हाँ हमरा समझ में नहीं आबो, मुँह बंद करे वाला कोई दवाई आबो है? ए डॉक्टर साहेब ई पगलवा पगला गेले है, एकरे देहुम दवाई। दखी दखनी डॉक्टर साहब कहलियो ने पगलवा दमिया जरा तब ने दोसरे के पागल कहतो। अहो डॉक्टर साहेब हमर बेटवा सही कहो है, तनी एकरा मुंह बंद करेला दवाइया दे दे। कभी हमरा से लड़ो है कभी ओकरा से लड़ो है, आओ तो आओ पूरा गाँव गोतीवा से लड़ो है। देखो डॉक्टर साहेब ई मैया और बेटवा दोनों पागल है। सुनो दिन भर बैठल बैठल खा चलबो हो चलती, मैया बेटवा के खाली हमरे देखो हो गलती। अच्छा तो हमर मैया से लड़ो ही काहे? हट आज दिन भर बैठल बैठल खा चलबो हो चलती, मैया बेटवा के खाली हमरे देखो हो गलती। अहो तू चुपचाप रामा के दियो एक दू लाठी। हाँ रे बेटा ले लठिया दही एक दू लाठी। देखो देख लो डॉक्टर साहेब मैया और बेटवा दोनों मिल के मारहे के फेरा में रहो है दिन रात। नहीं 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 मार पीट नहीं होना चाहिए जी। अहो डॉक्टर साहेब तो तू तो कोनो उपाय नहीं ना कर रहा हो। सुन एक दिन के रहता ने हरदम बकर बकर करो है पागल हमर लुगाई है, तो ही पागल हो। बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। दे दही बेटा। तुम हमा बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। आओ अहो ऐसे हम कौन दवाई दे दिए हो? तो कहो ही तो हम चेक कर लियो, अगर मन उन खराब होते तो ओकर दवाई हम दे देबो। अहो डॉक्टर साहेब इतना की सोचो ही, भैंसिया ला सुईवा निकाली झोलवा से एगो और दे दही। हट, भैंसिया ला सुईवा दमिया कैसे दे दिए? अहो तो तोरा नहीं जाना हो, ई भैंसिया से काम है की बैठल बैठल खा के तो भैंस नियन हो गले। देखो डॉक्टर साहब कितना नतीजा करो है। घरवा छोड़ के चल जाइए ऐसा न हमारा लागो है, बाजनियन पे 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 दिन भर बाजो है। अपन कसूर नहीं बताओ हो। हमर की कसूर है गे? करो हखो दिन भर बैठ के ठिठोलिया, टाइम से मिलो हो खनवा निकालो हो बोलिया। कहिया दनी टाइम से खाना गे? हमरा त ऐसा न लागो है कि डॉक्टर साहेब बोलो की दवाई है, तुम हमा बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। अहो पहले हमरा बताओ कि तो पागल ही कि ई को अखुन तोरा तो को इनका पागल है के हमरा एहन पता लगलो केरा दियो दवैया। अरे बेटा ई डॉक्टरवा ना आया, अच्छा हो रे दोसर डॉक्टर बुलाओ। आगे मैया की कहियो कर के बियाहवा ललियै ओकर ई नतीजा है, बाबा मैया कहल कई बेटिया गाय नियन सीधा है। हइये ही है, एकरा में कहे वाला बात है। आगे अजी हम फंस गेलिए हो तोरा घरे आके, कुछ नहीं होता अब मनवा से चाह के। एकरा से के बोलतई त बड़ी आग लगाई है, तम हमा बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है, तम हमा बंद करे के डॉक्टर साहेब बोलो की दवाई है। हमरा लगो होने कि हम ही पगला जो तोर घर आइलियो आ गोल पर आइयो हमरा जाइल दे। जो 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 तोरा किया वो देख लियो, खाली झोलवा लेके घूमल चलो है। मार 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 चौका है चौका है। ए भाई ए के खड़ा करो तो बाउंड्री पर जो। वाह बॉल है बॉल है बॉल है, यही बॉल है यही बॉल। फिर से फिर से फिर से फिर से। ए गुरुजी। हां चलो। हम कह रहो जो घाटिया बड़ी दूर है तो चलो ले जाई ना हाल भाई। ठीक है को होई चलो। ओ रघु नंदन हरि। अरे अरे की होलो गुरुजी की होलो? अरे भाई बॉल बत्ते गल बाबा आगे लग गेलो। अरे की होलो गुरुजी बताओ ने। ओ बॉलबा मार दल कहो बड़ी डेंजर जगह पर। बच्चो गुरुजी की फूट गलो। बहन कोटा तोरा अभियो ये पूछो किसी के नहीं गुरुजी से। रे रे क्रिकेट तो नहीं जाबे ने की नाम हो रे? हमर तो विराट कोहली है चाचा। ए रा बहन के विराट कोहली जलम के खड़ा वाला विराट कोहली। अरे तोर की नाम हो रे? हमर तो बुमराह है। अरे बहन पूरा इंडिया टीम है। अरे तो के ही रे? हम तो मोहम्मद सिराज ही है। एरा बहन मोहम्मद सिराज विराट कोहली बुमराह। बाप का नाम की हो रे? हमार बाप का नाम तो कपिल देव। अच्छा अरे तब तो तोर बाप के नाम सचिन तेंदुलकर होतो और तोर बाप के नाम धोनी? नहीं जी हमरो बाबूजी के नाम तो कपिल देव है। हाँ जी हमरो बाबूजी के नाम कपिल देव है। ए गुरुजी का किया जाए, सब लड़का ऐठ रहा है, सब अपना नाम विराट कोहली बुमराह और मोहम्मद सिराज बता रहा है। चिलबाओ बहुत उड़न लड़का है, तेगलबा बाबा इसको माफ नहीं करेगा। Don't touch me no permission. इसका घर चलो चिलवाओ। ये हमार घर आपको पंडित जी। अच्छा ठीक है तो मैया के इन हो। प्रणाम पंडित जी। की होले हमार बेटवा कुछ गलती कर गई की? अगर गलती कर को तो क्षमा मांगो ही हो। गलती कल को हमरा गुरुजी के चौपट कर देलकै एकदम की बतैयो, बोले लायक नहीं है को सुनलो ने। और बाद नाम पूछो तो कोई को विराट कोहली कोई मोहम्मद सिराज तो कोई कोई को धोनी और सचिन। आए बताओ अगर नहीं विश्वास हो लो तो गुरुजी से पूछो। अरे हाँ जी बहुत ही उदंड लड़का है, हम तो गुस्सा में इसको शराब भी दे सकते थे लेकिन बालक समझ करके माफ कर दिए। ए गुरुजी बुतरुआ कुछ गलत नहीं बोलल कई, हमर बात सुनो। इहा कई बीरुई विराट ह कई, आई बुमराह का पढ़े में चपाट हो गई। अच्छा यॉर्कर मारे सीखो है। हाँ जी, नंबर 1 बॉलर ई सिराज ह कई। और ये के है? लंबा वाला लड़का ई उ राज ह कई। सुनी के बतिया दादा दिल गेलै बढ़ी हो, दादा दिल गेलै बढ़ी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। अरे चिलवा मेरा दर्द बढ़ रहा है, अब हम साफ दे देंगे। हे पंडित जी, हे पंडित जी, आजी बच्चा समझ के माफ कर दे हो। आजी कितना जगह मंगलिए 11 गो बेटा, लेकिन अभी 7 गो भेलै। हे पंडित जी शराब नहीं दे हो पंडित जी, आशीर्वाद दे हो कि हमरो नाम रोशन करे। ए भौजी तू चिंता काहे करो, हमर गुरुजी के पावर तो भी जानन करो। हमर गुरुजी हाथ उत्सव देखोगे ना गुरुजी, तनी बताओ भौजी के। अरे सब कुछ ठीक है, दान पुण्य नहीं करती है बस। देखलो न भौजी, हमर गुरुजी पकड़ ललखुन ने, दान पुण्य करबो तबे ना अच्छा रहतो जी। लाबो 2151 रुपया तनी निकल करा के। पचमा हो पंडिया, छठा पंत जैसन मारो हो, सतमा तोहर बेटा शिखर धावन जस दहारो हो। तो कैसे जानो पंडित जी? किनकर चला ये तोरा पता हो? आठवा धोनी जैसन मारतै सिख सर हो, नौमा उमेश जैसन ढाहतै कहर हो। आय भौजी आठमा नौमा बेटवा बर हइये नहीं है को अभी, ओकर बारे में तू कैसे जानो हो? ओकर बारे में तो गुरुए जी जान सकलखिन ने। तगल बाबा, ए बाबा गुरुजी। अरे हाँ चलवा, दर्द ऊपर बढ़ा जा रहा है, don't touch me no permission. इसका पूरा हो जाएगा सबमिशन, तेगल बाबा कह दिया, दर्द बढ़ रहा है। सुन लो न भौजी, हमर गुरुजी अब जानी है कि इनकर इसी नाम है तेगल बाबा। अब सुनो, चौका छक्का के उला गई तो झाड़ी हो, उला गई तो झाड़ी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। करो ही ओ भौजी तोहर सोच के सलाम है, इतना बड़ा रिस्क कैसे ले लो खुले आम है। आजी सब भगवान के देन है, सुन लो तेगल बाबा। की रैकेट के हम हकियै दीवानी, हमर टीम देख के डरतै पाकिस्तानी। चंदन अमित के भी सोचे पड़ी हो भौजी, सोचे पड़ी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। आईपीएल के टीम भौजी कैलो खड़ी हो, रघु नंदन हरी। अरे चलवा जल्दी चलो यहाँ से, मुझे गंगा स्नान भी करना है। अरे बाले इतना चढ़वा कचड़वा के बिकते रहो है रे, एकदम नाक नहीं धरल जाओ। आओ अमिता बाले से की पूछो, बाले के मैया तो बिकते रहो है। देख रहा बहन करता हमर मैया दिखा नहीं करता, मारब मुँह झाड़ देबो, तोरे मैया बिको। अरे एकरा में लड़े काहे रे लगनी रे, तोर मैया बिखिन चाहे एकर मैया चाहे हमर मैया रहो, ये एजा पर हमनिए सपने हो, कोई बिगई गलत है। जकरा बिकते देखो ही बोलही, थोड़ा जाके दूर में बिक दही जिगर कचरा बिगाए, नहीं तो भोरे भोरे गाड़ी वाला आबो, गाड़ी वाला के दे दही, गनौरा पर जाके बिक दही। हल्ले देखी अमित दा, एने ज्ञान दरनी ओने देखी मसूना नाक बेटबाक, एरा बहन देखी। अरे तेरी के, अरे रे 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 तेरा माइक रे, ओरे कच कने बिगलन कचड़वा रे। की होलो जी, जाने कहते मैया ओने न बिकबे। रुक तेरा माइक, तोरा बताबो तोर मैया के बताबो। अरे अरे बाले रे, अरे झुपला चल तो। अजी भौजी जय, ए भौजी। हाँ जी की होलो, काहे तोनी से भला कर रहल हो? काहे हल्ला कर ले देखो आई जी, ई मोहल्ला साफ कैसे रहते? रोज अपन बेटवा के 2 बाल्टा कचरा दे देबो कि बेटा जाके दुआरिये पर बिक दे, तो कैसे साफ रहते मोहल्ला? आजी तो हम दोसरा में फेंके जाहिए, हमर जमीन है हम फेंक दिलिए। अजी भौजी एकरा में दोसरा अपन के की करते? तो अपन जमीन में फेंकबो कचड़वा तो हमरा नहीं गमकते, हमर घर आ जाए तो बतिया समझो काहे ने। आजी जा जा, बड़ा समझावे लायलो हो। हमर घर दुआर है, हमर अधिकार है, एलर्जी तोहरा होबो हो काहे, मोर जी हमार है। एकर मतलब कुछ भी करबो आज करबाई। हमर घर दुआर है, हमर अधिकार है, एलर्जी तोहरा होबो हो काहे, मोर जी हमार है। हमर मरद के जमीन खतियाना है। एकरा बहिन के भौजी के समझाना और दिल्ली पैदल जाना बात बराबर हो। अरे बाली तू ही कुछ बोलहिन बे। अरे हम की बोलिया मिद्दा, हमरा पर तो ऐसे चिढ़ियाल रोखिन। ए भौजी सुना, ई जमीनमा तोहरे है, हम कभी कहलियो कि तोहर जमीन माने है, लेकिन तोहर जमीन में आई तो एकरा साफ सुथरा रखबो तो आओ अच्छा रहते जी, गांव घर के सुंदरता बनल रहते। ऐसा देखो सरकार के तरफ से पूरा चल रहा है आजकल। आजी की चल रहा है? बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। अच्छा कचरा फेंकना माना है। आए जी कचड़वा बाहर नहीं फेंकिए तो कहाँ फेंकिए? मतलब तोहरा कहे के मतलब है कि हम घरे में सजा के रखिए। अरे बाप, अरे बाले, अरे झुपना तू कुछ बोल, बहन हम पगलाज वो भौजी समझते समझते हैं। अजी भौजी अमित दा कहना है कि घर में नहीं रखो, मतलब कि थोड़ा दूर होने गेनौरा उनौरा पर धर लाओ, नहीं तो भोरे भोरे गाड़ी आबो हो देखो कचरा लेवे ला ओकरा दे दो, उन्हें ले जाके किनारे में बिक देते। आजी तो तोहनी के ज्यादा जबूर बुझा हको, ज्यादा तोहनी सबके नाका में गमको हको, तो तोहनी सब ले जाके फेंक देते हल। आई भौजी दिमाग हको कि पैदल हको दिमाग से जी, मतलब हमारी यह काम है कि रोज रोज कचरा बिक जाए। आई जी तब एजा पड़ी काहे ले ज्यादा ज्ञान देवे लावो हो? तोरा से हम पूछे गेली हो हैं कि कहाँ फेंकेला है नहीं फेंकेला है। दोस्तारा घर बाटो जाके आपन ज्ञान हो, साफो सफाई के खुदे रखिए ध्यान हो। हमर घर इतना साफ सुथरा रखबो भौजी। जमा करो नहीं कचरा दुआरी है, भौजी गंदगी से फैलो है बीमारी है। तोहनी सब हमारा दोसर काम करे जाना है, बाहर कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है, भारत को स्वच्छ बनाना है। कचरा फेंकना माना है। सुन जइबो गारी ज्यादा माथा भुकइबो हो, झाड़ुए झाड़ुए मार मार के सबके भगइबो हो। अभी ए बचुआ ए भौजी भौजी जाना हित में जारी होल होई सूचना, डस्टबिन में है फेंकना कचरा कूड़ा है जातना। चिंटू अमित कौन ये डरामा है? अच्छा तोरा डरामा लगो हो। ए अमिता हम एगो बात कहियो, सबसे बड़ा कचरा तो ई भौजइये हो, चल उठा के एकरे बिक देबै। ए चाचा हमारा मम्मी को हाथ नहीं लगाना है। एकरा मार के ज्यादा नहीं बोलने तो साथे तोरो फेंक लेबो बे। ए भौजी लास्ट बार बोलो यो समझ जा। बाहर कचरा फेंकना माना है, अच्छा ठीक हो जी, कोशिश करबो। कि अगे मैं न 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 आगे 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 पुजवा, थोड़ी देर में विदाई होए वाला हो। देखो जा जीजा जी के जुतवा रखल हो, चुपके से लेके भाग जाओ। और एक बात का ध्यान रखिया, 5000 से कम नहीं लेबे। आगे मैया, आगे मैया, आहो बाऊ, ओ बाऊ, अब चल जाइबो ससुररिया। तो भैंसिया के गोबरा के उठाई तो बाऊ, अब खनवा के बनई तो गे मैया, फुटल का कढ़ैया अब के मच दोगे मैया। हे मेहमान, तनी अच्छा से बच्चिया के ध्यान रखी है मेहमान। अजी बढ़वन मेहमान, बढ़वन। अरे बाप, बढ़िए कैसे? एक तो खाली गोड़ा तखने से सब मिलके घिंचले जा रहे हमरा। देखी तो हमारा गोड़ा में जूतबो नहीं है, कैसे बढ़िए जी? जूतावा देबो तब ने। जीजा जी आपका जूता मेरे पास है। हाँ ले, हमको नेक चाहिए, तब आपका जूता आपको वापस मिलेगा। अच्छा ठीक है, लीजिए। 1 2 3 4 5 6 7, ये लीजिए, खुश रहिए। अजी 100 रुपया क्या निकाल रहे हैं? हम 100 रुपये में नहीं मानेंगे, कम से कम 5000 लग जाएगा, तब आपको जूता मिल पाएगा। हाँ ले, 325 रुपया के जूतबे है, आपकी तो 5000 रुपया नेक में दिए। रखला जूता हमरा नहीं चाहिए। बहुते पढ़लो गोड़ गैया, कौची करभो सब रुपैया। बहुते पढ़लो गोड़ गैया, कौची करभो सब रुपैया। नाही नमरी तो निकालो बार बार जी, नाही नमरी तो निकालो बार बार जी। जूता खोजे के, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। अभी रखो 500, रखो 500, काहे खाहो इतना भौआ, खाहो इतना भौआ। अभी रखो 500, काहे खाहो इतना भौआ। तोहर सरधा देबो पूरा अगला बार जी, तोहर सरधा देबो पूरा अगला बार जी। तोरा कीन देबो ए साली जी, तोरा कीन देबो सूट सलवार जी, तोरा कीन देबो सूट सलवार जी। चल तो बहाना नहीं पहला बेरी, पैसा निकाले में न करहो देरी। जेब हकै कैसे से मोर खाली, मान जाना बतिया हमार साली। अरे मन बोन बतिया तोहार जी, हाँ हाँ मन बोन बतिया तोहार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता खोजे के हम लेबो 2000 जी। कर पड़तो साली जी के खुश जीजा, बेसी न बनो कंजूस जीजा। चंदन से काहे गेलो रूठ साली, अमित नहीं बोलो हको झूठ साली। हमर बतिया न करो इनकार जी, हमर बतिया न करो इनकार जी। जूता खोजे के ए जीजा, जूता खोजे के हम लेबो 2000 जी। जूता रोजे के हम लेबो 2000 जी। साच गे पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे। पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे। कह सके धराला कौकी कैल कौ खाली टाच गे। कह सके धराला कौकी कैल कौ खाली टाच गे। पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे। पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे। सनिया की कैल कौगे रतिया बोले ने गे छौड़ी सच सच बतिया। ऐसन दिल कोई पिया दरदिया काम नहीं करे रे छोड़ा हरदिया। कौची हो लौगे छौड़ी जे चालो ही भचक के। कौची हो लौगे छौड़ी जे चालो ही भचक के। पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे। पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे। छौड़ी के तोरा से गलती दिल को दर्द सहिया उहे चलती। इतने कहलिए कि सुता हो हटी लगलै मारे उ बुताई के बाती। अमित आशिक चिंटू राजा दिल को लागे हूँ महच गे। अमित आशिक चिंटू राजा दिल को लागे हूँ महच गे। पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे। पटरा पर भतरा राते मरल कई काचा काच रे।